दोन्ही नाही म्हणून बरोबर तुमका आमकां कॉल 7:27 गेला ओके कोणतरी PC ललित म्हणून आमकां कॉल दिला एक डेड बॉडी फ्लोटिंग इन द रिवर नियर डेल्टीन आमी येयल्या उपरांत तेंचो पुलीस आमकां मेळल्या उपरांत आमी ताका सांगलें की मोदें आहा मातशें आमच्या एका कोस्टल पुलिसाक मातशें ती आमकां बोटीचो आदार करता तर ते दोग जाण तेंचे येवन स्टाफ येवन तेणी ताका हाडून आमकां हिंगा धक्या कडेन दिली हाडून ती मागीर आमी काडून सायडीक दिलेली सो आता पुलीस येयलेले आहा ताका हँड ओवर केला आयडेंटिफाय जालें ती कोण कितें तें ना ते मागीर पळयतले जाल्यार